राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारे बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक सत्य घटना लेके आई हूँ भाई, और कुछ जिम्मेदारी भी लेके आई हूँ आप खातिर। एक राय भी मांगणी है आप तै। इस घटना में जो कुछ होया है, उस बेटी ने आप सब तै या राय मांगी है कि आप ने बताणा है कि उसके तीन ननद हैं अर वा अपणी ननदां ने बुलांदी कोनी। क्यों नी बुलांदी? तो इस पूरी घटना ने सुण के बेरा लागेगा आपने, क्यों नी बुलांदी। और वे इब आणा चाहवै हैं, लेकिन वा बुलांदी नी। तो यू काम आप तै सौंप्या है कि घटना ने पूरी ने सुण के ने आपने बताणा है कि उसने भाई अपणी ननद बुलाणी चाहिए या ना बुलाणी चाहिए। और सारी बाहण बेटियां तै भाई मेरी हाथ जोड़ के या अपील है, जो भी अपणी भाई घटना बताओ आप, जो भी कहाणी, कुछ भी भाई अपणे बारे में बताओ, किसे की भी बताओ, तो बिल्कुल भाई साची प्योर सच बताइयो, क्योंकि हम भाई सच के साथ हाँ। जो सच होगा वो ए कहवांगे भाई, हम झूठ के लागू नहीं हाँ। तो सारी बाहण बेटियां तै भैया मेरी हाथ जोड़ के अपील है, जो भी अपणे बारे में भाई बात शेयर करणा चाहो आप अपणी, तो बिल्कुल सच्ची सच्ची बात बताणी है। तो इस बेटी ने भी अपणी भाई बिल्कुल सच्ची सच्ची बात बताई है। मन्नै पहले कह दिया था, मखा भई जो भी बात बताणी हो वा सच्ची सच्ची बताणी है, झूठ बिल्कुल भी नहीं बताणी। तो उस बेटी ने भाई के बताया है, तो सुणो, उसकी जीवन में भाई के इसा घटित होया, क्यों नहीं वा अपणी ननदां ने बुलांदी। तो दुखिया तो भाई वा नू ला ल्यो आप शुरू ए तै 1-1.5 साल की थी, तो घर में कुछ कहा सुणी होगी होगी, तो माँ भाई उसकी जहर खा के न गुजर गई। तो होगी बिना माँ की, तो उसने को राखणिया था नहीं। तो एक आधा साल और बीत गया नुए, तो उसके पापा ने भाई दूसरी शादी कर ली। तो दूसरी माँ आ गई घर में, तो जीवन तो आंटी नू कह नुए बीत गया भाई। सब मन्नै बाळक भी चिढ़ांदे और भी है के सौतेली माँ है, सौतेली माँ है। चलो ठीक ठाक होगी, माँ के बारे में उसने इसा कुछ नहीं बता रख्या। तो फेर टेम का गैल स्याणी होगी। पापा जॉब पे थे, भाई था छोटा, तो उस लड़की ने भाई एमए कर ली, बीएड कर ली, पढ़ी लिखी छोरी। और पड़ोस में एक लुगाई थी, उसने देख ली, अक शरीफ छोरी है या, अर मेरे भाई के ले जाऊं तो या ठीक रहेगी, शरीफ सी है। अर भाई का नू का रिश्ता होवा कोनी था, क्यों वो कम पढ़ रहा था, अर किल्ले थे, घर था बढ़िया। तो उसने देख के ना भाई उनने रिश्ता कर दिया। पापा ने घणा हांडण का टेम नहीं था, सरकारी जॉब थी, और उसने पापा ने भी मान ली उस लुगाई की बात है कि या लुगाई भाई के झूठ बोले है, तो बढ़िया माणस होंगे। तो उसने नू सोच के न कर दिया, और पढ़ाई पढ़ूई के बारे में भाई थोड़ा बहुत झूठ बोल दिया। तो 8वीं पास था बस, बाद में बेरा लग गया उनने, तो 8वीं पास से पाया। तो फेर चली गई वा, शादी होगी। तो जांदे हैं तो उनका घर में भाई रोला शुरू कर दिया उसकी सासू ने, के दहेज थोड़ा ल्याई, दहेज थोड़ा ल्याई। भाई बात बात पै ताने देंदी, दहेज थोड़ा ल्याई, दहेज थोड़ा ल्याई। तो उस खातिर भी भाई लड़ाई होई। फेर नू कहती मेरा बेटी होगी, तो फेर बेटी खातिर भाई लड़ाई होई के बेटा क्यों नहीं पैदा करया, बेटी होई। तो देखो भैया, तो भगवान का हाथ में है कि किसे का हाथ में होगा बेटा बेटी के पैदा करना। और जो वो घर आला था, वो तो उसने भाई कुछ कहंदा नहीं, लेकिन वो बघेल सा है, माँ जुकर बहका दे, उसकी बात मान के ना भाई उसका गैल लड़न लाग जा, और बाहण कह दे तो बाहणां की मान के ना भाई उसका गैल लड़न लाग जा। वो अपने दिमाग तै भाई कुछ नहीं कहंदा, घटी बधी, तो उनके बहकाया तै, उनके सिखाया तै वो भाई उस छोरी का गैल लड़ाई करे। तो एक दिन के होया, उसकी माँ ने भाई वो अपना बेटा सिखा दिया, और उसने, उसका घर आला ने उसका मार दिया थप्पड़, तो वा सहन नहीं कर सकी, अपने घरां चली गई। तो 2-3 महीना के बाद आई भाई, सुलह साले होगी उनकी, राजीनामा हो गया। तो फिर उसका भाई दूसरी गुड़िया होगी, दो बेटी होगी उसका। तो फिर और ताने मिलण लाग गए कि दो बेटी होगी। तो फिर के होया भाई, नुए भाई चिक चिक बाजी घर में रह जांदी, कदे शांति का भाई उन्हें शांति तै रहण नहीं देवा। चिक चिक बाजी रोज भाई उसने सिखा देंदी, वहाँ आप लड़न लाग जांदी। तो फेर के होया, वह नणद उसकी भाई जो तीनूं बड्डी हैं, भाई छोटे हैं दो, पांच बाहण भाई हैं वह। तो सुनो भाई आगे के होया, उसकी जो बड्डी नणद थी, उसकी लड़की की शादी फिक्स कर दी। और जब 5 दिन रह गए शादी के, तो वा भात न्योंदण आई उसकी नणद। और जिस दिन वा भात न्योंदण आई, जिस लड़की की शादी थी, तो वा लड़की रात नै अपने घर तै चली गई। तो बेरा लाग गया भाई, सासू नै बेरा लाग गया, नणदां नै बेरा लाग गया, सब नै बेरा लाग गया, लेकिन मन्नै बेरा नहीं लाग गया। और उस बात का भी इल्ज़ाम मेरे ऊपर ला दिया सासू नणदां नै, है कि इसनै बजाई है, इसकी वजह तै गई है। एक भी बात का मन्नै नू नहीं बेरा था कि भाई उस लड़की में भाई क्यों गई वा, क्यां तै गई, कोई भी मन्नै भाई मैं बेखबर थी सारी बातां तै, और फिर भी मेरे ऊपर इल्ज़ाम ला दिया उननै कि इसनै बजाई है। तो बेरा कुकर लाग गया। अगले दिन भाई उननै उस लड़का नै और उस लड़की नै पहले शादी कर राखी थी, जिसकै गेल्लै वा रात नै भाई गई, तो उननै पहले शादी कर राखी थी। तो उननै जाके ना मीडिया कै आगे भाई अपने फोटो दिखा दिए शादी के, तो उननै वीडियो बना दी। तो फेर भाई रिश्तेदारां नै सब नै बेरा लाग गया वीडियो के थ्रू। नू कहती आंटी मन्नै वीडियो के थ्रू बेरा लाग गया था, इननै नहीं बताई मेरे तै। तो वीडियो के थ्रू जब सब नै बेरा लाग गया, तो जब इननै मेरे ऊपर इल्ज़ाम टेक दिया, तो बहुत दुख होया यो सुन के ना। तो बहुत लड़ाई होई घर में, और मेरी सासू नै भाई डिप्रेशन में आ गई, और उसनै भी भाई फांसी खा ली, मेरी सासू नै भी। तो फेर मेरी नणदां नै मेरे गेल्लै भाई बहुत भूंडी करी, बहुत लड़ाई करी मेरे गेल्लै, उसका इल्ज़ाम भी मेरे ऊपर ला दिया। फिर भी मैं डरदी कोनी बोली, अक माँ मरी है इनकी, अर भाई दुख में कहवै हैं, चलो कोई बात नहीं। तो मन्नै सारी सुन ली उनकी, उननै आच्छी भूंडी भाई जो भी मेरे तै कह्या, तो मन्नै सारी सुन ली। तो फेर उननै भाई वो भाई सिखा दिया अपना उनका। तो मेरे घर आले नै भाई मेरी नणदां के सिखाया तै, दो बेटी थी मेरे, तो मैं घर तै काढ दी, घरां चली गई। तो उड़ै रही मैं 2-4 महीने, तो फेर घर के बोले, अक बेबे, चाहे तो तू दूसरी शादी करा ले, अर ना तो तू विदेश चली जा बोल्या, अपना कमाण खातर। तो वा बोली, अक ना विदेश जाऊं, ना मैं दूसरी शादी कराऊं, मेरे ऊपर भाई इतना बड़ा इल्ज़ाम ला राख्या है, मेरी सासू का, मेरे का भी, जो वा छोरी गई भाई उसका भी, सारे इल्ज़ाम मेरे ऊपर ला राखे हैं और बेमतलब ला राखे हैं, जिसमें मैं भाई एक भी बात में मैं इन्वॉल्व नहीं हूँ, और ना मेरा कारण कुछ होया, ना मेरा कारण सासू मरी। वा मरी नू भाई, जो वा उसकी द्योती चली गई थी, उसका उसमें भाई वा मरगी, और उसका इल्ज़ाम भी नणदां नै मेरे ऊपर ला दिया। बहुत लड़ाई होई। तो 3-4 महीना के बाद तो फेर उसका घर आला ले गया भाई, माफ़ी मुफी मांग के ना, तो सब कुछ थोड़ा भाई ठीक हो गया। तो फेर उसके बाद तो नू कह है आंटी मन्नै, भाई ना तो मैं उनकै गई अर ना मन्नै वह बुलाई। तो मेरा भाई जमा उननै जीणा हराम कर दिया आंटी, मैं कित्ते जोगी भी नहीं छोड़ी। और मैं भाई घर आलां नै सिखा सिखा के ना इसी बना दी मैं, जमा भाई मेरा जीणा भाई हराम कर दिया उननै। और पढ़ी लिखी है वा बेटी, प्राइवेट जॉब करे है स्कूल में, दो बेटी हैं, तो इब उसका भाई ठीक चाल रहा है काम, घर आला भी ठीक रहवै है। वो बिना बात तो भाई उसनै कदे कुछ नहीं कहंदा। जब उसनै कोई भाई उसकी बाहण और वो माँ सिखाया करदी, तो जब वो उनकी बहकावा में आके ना, तो जब भाई मार भी दिया करदा, गाली गलौच भी करदा, लड़ाई करदा खूब। तो इब मेरी नणद भाई ना मेरै आंदी, ना मैं बुलांदी। तो मैं चाहवै है कि मेरी भाभी बुलावै अर हम जावां। तो उननै भाई कुछ गलती रियलाइज हो रही होगी, जिबे भाई वह इब आणा चाहवै हैं। और इस बेटी का भाई दर्द है, देखो मन्नै कुछ भी उनका कदे बुरा नहीं करया, तो उननै इतनी मैं प्रताड़ित करी शुरू तै लेके ना भाई इब तक, पहले दहेज खातर, फेर बेटी होगी उस खातर, फेर भाई नणद की बेटी चली गई उस खातर भी मैं जिम्मेदार, फेर सासू भाई गुजर गई अपनी द्योती के गम में, तो उसकी शर्म मान के ना, तो वो भी भाई मेरे ऊपर इल्ज़ाम है और दिन रात भाई लड़ाई करना। तो आंटी मैं बहुत परेशान होगी और बहुत दुख देख्या है मन्नै। और वह मेरे भाई जो उननै जख्म दिए हैं, मेरे तै जो दर्द दिया है, तो मैं उननै भूल नहीं पा रही। सोचूं तो मैं भी हूँ अके बुला लूँ भाई, दुनिया की बेटी आवै हैं भाई, सबकी नणद आवै हैं, सबकी। अक आपनै या वीडियो बना राखी थी, तो फेर भाई मन्नै भी भाई नू सोचा अक देखो भाई, सबकी नणद आवे हैं और आंटी ने कहा है कि नणदां ने बुलाया करो, तो इतने भाई मेरे ते परेशान कर राखी हूँ मैं उनने, तो आप बताओ आंटी, मैं इब कुकर बुलाऊँ? तो आप बताओ मन्ने, मैं बुलाऊँ अक ना बुलाऊँ? मेरा मन तो, दिल तो नहीं कर रहा, क्यों मैं इब तक भाई मैं भूल नहीं पा रही जो उनने मेरा गैल करया। लेकिन एक आत्मा है मेरी भाई, मेरी भी, मैं भी चाहूँ भाई, उनकी माँ भी नहीं रही अर वह आणा भी चाहवे हैं। तो उनने भाई यो फैसला, उस बेटी ने यो फैसला आप पे छोड़या है, यूट्यूब परिवार पे, है कि अपने यूट्यूब परिवार पे भाई पूछियो आंटी, और आप भी बताइयो है कि मैं बुलाऊँ अक ना बुलाऊँ। तो आप सबकी राय भाई का इंतज़ार है, इब छुट्टी रह रही हैं। आप सब भाई जो भी राय दोगे उस बेटी ने, तो आपकी राय भाई उसने सिर माथे पे, और मैं भी भाई राय देऊँगी अपनी, मैं भी यह देऊँगी भाई कि नू कहा करें हैं, गलती करण आला तै भाई माफ़ करण आला बड़ा होवा है। कोई नहीं, उनने भाई गलती बहुत करी, बहुत ज़्यादा करी, तो दुख भी होवा भाई, नाजायज झूठे भाई पलमे लाग गए हैं। तो एक और बात बतावे थी वा, अक आंटी बिना बात मेरे झूठे पलमे भी लाए हैं इनने, कि इसका तो किसे गैल चक्कर है, तो इसे इसे इल्ज़ाम भी लाए हैं आंटी मेरे ऊपर इनने। तो मन्ने बहुत बर्दाश्त करया, बहुत बर्दाश्त करया, तो मैं जमा छिका दी इनने। ये मन्ने भाई जमा नफरत हो रही है उनते, अक मेरा घर में बड़गी नहीं, वा उल्टी आ गई, तो फिर भाई म्हारी घर में फेर लड़ाई माचेगी, फेर कलेश होवेगा। इब हम सुथरी ढाल भाई म्हारे दिन कट रहे हैं, तो इब मैं के करूँ आंटी, बताओ आप, और अपने यूट्यूब परिवार पे भी पूछो। तो बे मैं तो नू ए कहूँगी, कोई बात नहीं बेबे, उनकी माँ भी कोनी रही, जो तेरे गैल करी उसने भाई भगवान देखेगा। नू कहा करें, जो जिसा कर्म करेगा नी, उसने भाई उसका फल तो उसने भगवान आपे दे देगा। और भगवान नहीं देंदा, वो म्हारे कर्मां का फल होवा है। तो आपने भी बे जो पाछे होई बात उन्हें भूल के न एक बार तू बे बुला ले, मैं तो नू ए कहूँगी। तो नू कहा करें हैं कि गलती ने भाई माफ़ कर दे तो ओए बड़ा होवा है, माफ़ करणिया ए बड़ा होवा है। तो मैं तो नू ए कहूँगी बे, तू अपनी नणदां ने बुला, फिर देखांगे, वा कुछ कहेंगी, कुछ आगे भाई तेरी गृहस्थी में टांग अड़ावेंगी, कुछ कहेंगी तो फिर हमने बताइए, तो फिर हम आगे भाई उसका भी कुछ समाधान काढ़ांगे। तो मैं अपने यूट्यूब परिवार ते भी भाई सब ते पूछूँ हूँ कि इस बेटी ने भाई ज़रूर अपनी राय दियो, उसने के करना चाहिए, बुलानी चाहिए अक ना बुलानी चाहिए। मेरा तो भाई आपने फैसला सुन लिया, तो मैं तो भाई नुए चाहूँ हूँ कि बेटी बुला ले तू अपनी नणदां ने, तो कोई बात नहीं कि सारी हाण भाई एक से दिन नहीं रहा करदे, के बेरा इब वो सुधर गई हो, के बेरा आगे भाई थारे इसे रिश्ते सुधर जा, है कि भाई सारी पछली बात भूल के न इतनी प्यार ते रहण लाग जाओ, तो तन्ने भी भाई खुशी मिलेगी, है कि मेरी नणद आण जाण लाग गई और मेरी नणद मेरे गैल सुथरी ढाल रहण लाग गई। कोई नहीं, वो जो दर्द दुख दिए हैं आप ते, के बेरा वो आप सारे भूल जाओ। तो बात तो भाई आगे बढ़ेगी, जबे भाई उसका कुछ समाधान होवेगा, ना तो वा ओड़े बैठी रहेंगी, तू आड़े बैठी रहेगी, तो इसका कोई भाई समाधान भी कोनी होवे। तो आपस में मिलोगे, गिले शिकवे दूर होवेंगे आपके, तो जबे भाई आपका आगे कुछ जो भी एक्शन होवेगा, तो जबे बेरा लागेगा, आगे तो भाई के होवेगा। वा आपने भाई बसाणा चाहवे हैं, फिर आपका भाई गृहस्थी में टांग अड़ाणा चाहवे हैं, तो वा अड़ावेंगी जबे बेरा लागेगा। तो मैं तो नू कहूँ बे, तू अपनी नणदां ने बुला और अच्छा भाई अपनी तरफ ते तू आदर सत्कार कर उनका, दिल तै कर बिल्कुल। तो फिर देखो भी भाई, वा जो कहेंगी तो वा भी फिर तू म्हारे तै शेयर करिए वा बात। तो आप भी बताइयो भाई, उस बेटी ने इंतज़ार है आपके कमेंट का। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।